चंद्रावली के राज्य से निकलकर लोरिक और चंदा आगे बढ़े। चलते-चलते पहुँचे राजा माहुर के राज्य में। वहाँ उन दोनों की भेंट होती है मलिया बाबा से। मलिया बाबा ने पूछा, वे कौन हैं, कहाँ से आ रहे हैं और कहाँ जाना है। जैसे ही मलिया बाबा को मालूम होता है कि बारापली के गौरा शहर से आ रहे हैं और वे खूबिया कठार का बेटा लोरिक है, वह लोरिक को गले से लगा लेता है। बतलाता है कि लोरिक जब बहुत छोटा था, तब वह उसके पिता को महाप्रसाद मान लिया था। इस प्रकार वह उसका भतीजा हुआ। दोनों को बहुत प्यार और अपनत्व के साथ अपने घर में रख लेता है। राज दरबार में ले जाकर लोरिक को नौकरी दिलवा देता है। एक दिन वहाँ के मर्दनिया यानी नाई ने चंदा को देख लिया। उसने उसके अद्वितीय सुंदरता के बारे में राजा को बतलाकर चालाकी से दिखला भी दिया। अब राजा किसी भी तरह से चंदा को अपनी रानी बनाना चाहता है, इसलिए लोरिक को किसी तरह से हरेवा परेवा नामक दुर्गम जगह भेजने का षड्यंत्र रचता है। लोरिक हरेवा परेवा पहुंचने में सफल हो जाता है। हरेवा परेवा पहुंचकर लोरिक एक लोहार से मिलता है और कहता है, उसे यहाँ के राजा से युद्ध करना है, एक विशेष प्रकार का शस्त्र बना दो। लोहार कहता है, यहाँ के राजा को जीतना मुश्किल है, परंतु तुम्हें देखकर विश्वास हो रहा है, अवश्य जीत जाओगे। लोरिक उस लोहार से राजा को जीतने का गुर सीखकर युद्ध करने चला जाता है। युद्ध में जीतकर लोरिक राजकुमारों को बंदी बनाकर ले आता है। लोरिक पहले घर जाता है, देखता है चंदा 16 श्रृंगार करके बैठी है और गोद में एक सुंदर बालक बैठा है। समझ जाता है उसका बेटा है चंद्राखिल। दूसरे दिन चंदा लोरिक को राजा के षड्यंत्र के बारे में पूरा विस्तार से बताती है कि किस प्रकार मर्दनिया ने राजा को चंदा को दिखाने का काम करता है और राजा चंदा को अपनी रानी बनाना चाहता है। इतना सुनते ही लोरिक का क्रोध सिर चढ़ जाता है। पहले सीधे मर्दनिया के पास जाकर कहता है, जा, अपने राजा को बता दे कि लोरिक हरेवा परेवा के राजा को जीतकर राजकुमारों को बंदी बनाकर ले आया है। अब तुझे मारने आ रहा है, तैयार हो जा। इतना सुनते ही राजा घबरा गया और लोहे के एक बंद कमरे में छुप गया। राजमहल के सभी लोग कहते हैं कि राजा कहीं बाहर गए हैं। लोरिक देखता है कि सभी लोग उस कमरे को घेर कर बैठे हैं। लोरिक को समझते देर नहीं लगी। उसने कंडे और लकड़ी मंगवाकर कमरे के चारों तरफ रखवा दिया और आग लगा दी। लोहे का कमरा गर्म होने लगा और राजा भीतर से "बचाओ, बचाओ" पुकारने लगा। लोरिक को दया आ जाती है। राजा को बाहर निकलवा लेता है। राजा अपना राजपाट सब लोरिक को सौंप देता है और अपनी करनी पर पछतावा करता है। लोरिक राजा महुर को उसका राज लौटा देता है, परंतु हाथी, घोड़े और धन दौलत ले लेता है। 12 साल पूरा होने का समय हो गया है। लोरिक चंदा से कहता है कि अब वापस गौरा शहर चला जाए। जय महामाई मोर महामाई के तोर, अखरा के गुरु बैताल रे तोर। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। मने मन लोरी मोरा सोचथे तोर, का का हो बैरी कहाँ लागे तोर। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। आठे अठोरिया मोरा बीतथे तोर, मन मन में लोरी सोचन लागे तोर। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। मोरा सुन ले बेटा, बेटा ये तोर। ये दे लोरिक ला कहे। कहा ये तोर। लोरिक रात होने गांव के लोहार के घर में पहुंच गे। अच्छा। लोहार कथे, "ए लोहार भैया।" का होगे बेटा? मैं राजा हरेवा परेवा से लड़ाई करे के खातिर आए हंव। आए हवं। कहे बेटा, अभी तक कोई नहीं जीत सके, नाक फांस जात हावे। हावे। जतका भी राजा आथे, तेला मार डारथे। मार डारथे। अइसे? मोरे सुन लेबे राजा। राजा ये तोर। ये दे कहाथे संगी रे। संगी ये तोर। ई कइसे लोहारे बतावत मोरे सुन लेबे लोरिक रे। लोरिक तोर। मोरे सुन लेबे लोरिक। लोरिक तोर। अरे गांव के लोहार घर जब पहुंचे लोरिक हे तोन कहे। हाँ। पूरा बता के राजकुमार हरवा परवा ल मोला लेगना कहे बेटा। अच्छा। चारों डहर नाग फांस जाल फैले रथे। फैले रथे। अभी तक लड़ाई में कोई नहीं जीत सके। नहीं जीते हे। कुछ बता बाबा, कइसो करके मोला उबार। अच्छा। कहे बेटा, ओकर तीर अउ तरकस तलवार ला महीं बनात हों। महीं बनात हों गा। अइसे? हाँ। मोरो बना दे बाबा। कहे मस्त तीर तलवार बनात हे। अच्छा। भुजा में कटारी बांधे के खातिर। बांधे, हाँ। अइसे तैयारी करत हे। तैयारी करत हे अउ भैया। रोज सुबह शाम ओला बताए। हाँ। ओकर गुरु बन गे लोरिक के। हरे, हरे। कइसे लड़ाई करना हे। हाँ गा। कइसे राजा ल पकड़ के लाना हे। पकड़ के लाना हे। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर बंसी बजइया मन मोहना रे मोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर बंसी के बजइया मन मोहना रे तोर। मोर छतरी के भेसे। भेसे ये तोर। ये बनाए हे लोरी। लोरिक तोर। मन माने में सोचे। सोचा ये तोर। ये दे जावत हे राउत गा। राउत तोर। मेंहा पइया लागों गा। लागों ये तोर। तोर कहाथे राजा। राजा ये तोर। ये जौने समय करी बेरिया में वो मोर बोलत हवे संगी रे। संगी ये तोर। चल कहाँ मोर संगी रे। जावा ये तोर। जा जिन बोले मोर चनैनी मोर बरगना। लोरिक नितिन लोहार के घर में सुन ले। हाँ। गुरु मान लिस। अच्छा। युद्ध करे के तरीका सीख लिस गा। सीख लिस भैया। लड़ाई करना हे करके तीर तलवार पकड़ लिस। हाँ। अउ फेर घोड़वागड़ में सवार होके। अच्छा। लोरिक चलन लागे रे। संगवारी मोर। अरे राजा महाराजा का काम का, मारोच मारो, काटो काटो, जंगल में शिकार खेलना। शिकार खेलना। कतको राज बाढ़त हे, वो लड़ाई करना हे। हाँ भैया। जब लोरिक ला देखे घमासान युद्ध चले। हाँ। मगर ये तो कामेर थे, घोड़बांगड़ में सवार रहे। सवार रहे भैया। अरे जमीन के रहोइया ऊपर के थोड़े मार सके। मार सकही। लोरिक हे तो जाही रे समय कर बेरिया रे तोर, मने मने बैरी मोर सोचथे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजइया मन मोहना रे तोर। मारो मारो, काटो काटो, पकड़ो पकड़ो। लोरिक रहे तो नाग फांस जाल में फंस जथे। हाँ। मगर गुरु के नाम ले अउ नाग फांस जाल ले लोरिक हे तो काट के निकाल देथे गा। चल देथे भैया। वाह रे भैया घोड़बांगड़। हाँ। जाही रे समय कर बेरिया रे तोर, का कहूँ बेरिया दे कहाथे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजइया मन मोहना रे तोर। मोरा राजा हरेवा ये। हरेवा ये तोर। ये परेवा कहाँ गा। कहाँ ये तोर। दोनों भाई राजकुमार ला लोरिक हे तो मुस्की बंधना बांध दिस। बांधिस हे भैया। अरे लोरिक के सामने में कोन टिके, कोई नहीं टिके गा। हरे हरे। अउ मुस्की बंधना बांध के। अच्छा। ए राजा, तोला वहां ले जाहूं। कहाँ ले जाबे? बता ना। गन्नेर में राजा माहौर साय के पाँव में झुकाहूं मैं। मोला झन लेगा कहे गा। कहाँ ये तोर। तोला पइया पड़थंव। पड़ा ये तोर। ये जौने समय करी बेरिया में वो कला का मोर संगी रे। संगी ये तोर। कला का मोर संगी रे। संगी ये तोर। जा जिन बोले मोर चनैनी मोर बरगना। दोनों राजकुमार ला मुस्की बंधना बांधिस। बांधे भैया। कहे कहाँ ले जाबे लोरिक? हाँ। तोर पाँव परथन, हम हार गेन। अच्छा। ये शहर ला भी ले ले, मगर हमला कहाँचो मत ले। मत ले। लोरिक बात ला नहीं मानिस, दोनों राजकुमार ला। हाँ। मुस्की बंधना बांधिस। अच्छा। अब ओमन घोड़बांगड़ में कइसे लादथे? लादथे भैया। गधा के ऊपर में सिल्ला लादथे तइसे गा। लाद दिस भैया। अगल बगल ओरमा दिस दोनों कोई ला। हाँ। अउ मोर चलथे बैरी। बैरी तो। जाही समय के बेरा। बेरा तो। का कहूँ दीदी वो। दीदी तो। मोर जाके अडोरिया। भैया तो। मेरा बीते बैरी रे। जावव तो। 15ही दिन। दिने तो। तोर बीतत हे दीदी। दीदी तो। जात हंव भैया रे। भैया तो। ये जही समय कर डरिया रे, मोर बोलत हे संगी। दीदी तो। मोर बोलत हे संगी। यावय तो। अउ जा दिन बोले मोर चंदैनी, मोर बरिगना। 8 रोज 15ही महीना दिन के बाद, हाँ। लोरिक छत्र के भेष में, अच्छा। दोनों राजकुमार ला कइसे अपन घोड़बागड़ में लाद के वही गन्यौर शहर पहुंचन लागे रे। संगवारी मोर। ओहो, देखो, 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 देखो। अरे, अरे। ये चंडाल मरही कहिके भेजे रहे हो। भेजे रहे हो। ये तो जियत बांच गे। अच्छा। राजा माहौर साय के ओकर पाँव म लेके पटक दिस। पटक दिस भैया। राजा माहौर साय कांपे के शुरू हो गे। हाँ का? अब गलती करे रहिसे। हाँ। अभी लोरिक घर में नहीं गे हे। नहीं गे हे। ये राजा के बेटी ये चंदा ये वो जोगनी नोहे दाई मोर। चंदा ये ना। जोगनी नोहे बैरी मोर। चंदा ये ना। ये राजा के बेटी ये चंदा ये वो जोगनी नोहे दाई मोर। चंदा ये ना। जोगनी नोहे दाई मोर। चंदा ये ना। ये 16 सिंगार के गहना साजे। गहना साजे, गहना साजे। मन मन चंदा गुनन लागे। गुनन लागे, गुनन लागे। यही रे समय कर बेरा में कहाँ। बेरा में कहाँ, बेरा में कहाँ। मन मन चंदा सोचन लागे। सोचन लागे, सोचन लागे। लोरिक अभी घर में नहीं गे हे। हाँ गा। राजकुमारी चंदा ला खबर मिल गे। हाँ। कि मोर पति वापस शहर ले आगे। आगे। मन मन चंदा सोचन लागे। सोचन लागे, सोचन लागे। ये जौने समय कर बेरिया में वो काला कहा मोर संगी रे। संगी ये तोर। काला कहा मोर संगी रे। संगी ये तोर। जा दिन बोले मोर चंदैनी मोर बरिगना। राजा माहौर साय के पास में दोनों राजकुमार ला लादिस। लादिस। अउ घर में जब आके देखे लोरिक ह खुशी खुशी से, हाँ। घोड़बांगा के सन में, त का देखथे मोहाटी म गा? का देखथे भैया? अपन पति लोरिक के रस्ता देखत। हाँ। अउ गोदी में एक झन बेटा हवे गा। अरे, अरे। लोरिक आके देखे, भगवान। हाँ। हमर घर गुड्डू आहे तइसे लागत हावे। लागत हे। राजकुमारी चंदा बेटा चंद्राखिल ला पारथे। हाँ। चंदा के बेटा चंद्राखिल। चंद्राखिल। लोरिक बड़ा खुशी हो गे। हाँ। घोड़बांगा ले लकर लकर उतरथे। हाँ। दौड़त दौड़त चलन लागे रे। संगवारी मोर। राजकुमारी चंदा आरती उतारे बर भुला गे। हाँ। अरे बेटा के मया गजब ताय गा। बहुत भैया। जही रे समय कर बेरिया रे तोर, का कहूँ बैरी रे कहाथे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। बेटा चंद्राखिल ला पाए हवे तोर, रानी चंदा ये खेलावत हे मोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। अब लोरिक ले कहा जाथे गरवा गाय चराय के, वो तो छत्री बन गे, पैसा के कमी नहीं रहा, यहाँ जा दौलत। हाँ। यहाँ बड़े जन दौलत हे, वो आगे। आगे। कहे चंदा। हाँ। एकर नाम ला कोन धरिस हो, कोन धरिस? अच्छा। ते में एक चंद्राखिल, चंद्राखिल कथस। हाँ, हाँ। अरे नहीं राउत, ए अनुप्रिया भैया। कैसे? ते लोरिक अस, हाँ। मोर नाम राजकुमारी चंदा हे। चंदा हे। एकर नाम चंद्राखिल रख देन। अच्छा। ऐसे? हाँ। जही रे समय कर बेरिया रे तोर, का कहूँ बैरी रे कहाथे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। बिचारी चंदा थोड़ा उदास रहे भगवान। हाँ गा। एक खबर ला मोर पति ल बताओं कि नहीं बताओं, नहीं बताओं। अच्छा। पार नारी के धरम समझ गे राजकुमारी चंदा हे तोन कहे। हाँ। थके मांदे पति देव आत हे। आवत हे। दूर देश ले आत हे। हाँ। जाते साथ कोई दुख के बात नहीं बताए जाय। नहीं बताए। हिदान दिस, जुड़ान दिस, पानी पियन दिस, तेकर बाद बताए जाथे। हाँ गा। बड़ा राज में समझदार रहे भगवान। हाँ। चार पहर रात बीते के बाद अच्छा। जब सुबह होथे तब, हाँ। सुन लेबे राउत मोरा कहाथे तोर, जही रे समय कर बेरिया रे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। मैं हा काला कहूँ गा। कहाँ ये तोर? राजा माहूर साये। साये हे तोर। मोला चूड़ी पहनाए बर। पहनाए बर तोर। ये दे आए रिहिस राजा। राउत हे तोर। संग नाऊ ठाकुर ये। ठाकुर हे तोर। ये दे आए रिहिस कहाँ। कहाँ ये तोर? ये जौने समय कर बेरिया में वो मोर कहाथबे संगी रे। संगी ये तोर। मोर कहाथबे संगी रे। संगी ये तोर। एक है। अच्छा। अइसे अइसे बात हे। हाँ। लोरिक जाने जा, तभे तो मोला हरेवा परेवा के देश में मरही कहिके भेजे रहिस चंडाल। भेजे रहिसे। अब एती राजकुमारी चंदा ला रानी बनाहूँ कहात रिहिसे। हव गा। लोरिक के आँखी लाल लाल हो जाथे। हाँ। उल्टा पाँव कइसे लोरिक निकलत हे। निकलत हे भइया। पहिली काकर घर जाथे? उही करा। मोर चलत हवे लोरी। लोरिक तो। मरदनिया ठाकुर घर। जावा ये तो। ए नउ ठाकुर कहाँ जी? कहाँ हवस? मोरा निकलत हे ठाकुर। ठाकुर ये तो। काला कहाँ मोरा संगी रे। संगी ये तो। मोर चनैनी, मोर बरगना ओ। जब लोरिक पहुंचे मर्दानी ठाकुर घर ना, हाँ। लोरिक ला देखे ठाकुर हा कांपे शुरू हो गे। हाँ भइया। दाढ़ी बनात रहा, दूसर तेला छोड़ दिस। अच्छा। हाँ, सबके दाढ़ी बनाए, ओकर मेछा लंबा लंबा। लंबा लंबा। लोरिक जाके पहुंचे, ओकर मेछा ल पकड़ के खींच दिस गए कंगू। ओहो। चल तोर इही सजा हे। सजा हे। अउ जाके राजा माहौर साय ल खबर बता दे कि लोरिक अभी आत हे। आवत हे कहिके। प्राण बचा के बचा लिही। हाँ। न ते देश के नष्ट कर दूहूँ, राजा ल मार डारहूँ। मार डारहूँ। अइसे? हाँ। दौड़ते दौड़ते मर्दनिया ठाकुर तो राजा घर पहुंचत हे, राजा, पहुंचत हे का? मोर प्राण बचा देबे। हाँ। कइसे कहन लागे रे? संगवारी मोर। जही रे समय कर बेरिया रे तोर, राजा ल खबरिया बतावत हे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। जही रे समय कर बेरिया रे तोर, मर्दनिया ठाकुर ये दे पहुंचत हे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। मोर सुन लेबे राजा। राजा ये तोर। काला कहाँ मोर संगी रे। संगी ये तोर। यहाँ ओंठ त घाव गोंदर सन कंगू दिखत रहा है। दिखत हे भइया। राजा देखे हाँसे, प्रजा देखे हाँसे, अरे का हो गे नउ ठाकुर? का बात हे? उल्टा छुड़ान रोक डारेस का तोर दाढ़ी मेछा रे। हाँ। नहीं राजा, मैं काला बतावँ। का हो गे तेमे? तोर प्राण बचाए बर तो बाज वो पछलिका आवत हे। कोन हा? उही लोरिक हा, जेला ते भेजे रहे कन्या सार। अब वो राजवी चंदा ल चूड़ी पहिनाबो कहिके बता दिस घर में। हाँ, हाँ। राजा माहौर साय कांपे शुरू हो गे हे। अच्छा जी। अब का करों भगवान? अरे, अरे। एक ठो उपाय सोचे गा वहाँ। हाँ। जही समय कर बेरा। बेरा ये तोर। काला कहाँ मोरा संगी रे। संगी ये तोर। बड़ा दिमाग वाला राजा माहौर साय। अच्छा। लोहा के कोठरी बना रहा नहीं गा? हाँ। धान कोठी रहिथे। हाँ। उहिचे चुप ले खुसर गे। अच्छा जी। अउ सामने में नौकर चाकर ला बइठार दिस। बइठार दिस। अउ मर्दनिया ठाकुर ला बता दिस। हाँ। कहे अगर लोरिक आही पूछही राजा कहाँ हे कही? हाँ। वो दूसरा देश गे कहि दूहूँ। कहि देहूँ। आजे गिस त काली गिस कहि दूहूँ। हाँ गा। मने मने में सोचे। सोचा ये तो। काला कहाँ मोर संगी रे। संगी ये तो। ये जौने समय करी बेरिया में वो मोर सोचत हवे संगी रे। संगी ये तो। मोर सोचत हवे संगी रे। या भाई ये तो। जा दिन बोले मोर चनैनी, मोर बरगना ओ। कतिक चलाक राजा माहौर साय। हाँ। लोहा के कोठरी में खुसर गे। अच्छा। नौकर चाकर ला सामने में बइठा दिस। लोरिक आही त राजा देस में नहीं कहि देहूँ। कहि देहूँ। मगर लोरिक बड़ा चलाक, पहले जाके पहुंचे। हाँ। ए लो ठाकुर, अच्छा। तोर डहर के मेछा बाँचे हे, अउ खींचो का? नहीं तोर पइयाँ परँव, लोरिक, मोला माफी दे दे। देबे। कहाँ हे राजा? हाँ। भीतरी डहर जाके पता कर। हाँ। नौकर चाकर ल पूछे, कहाँ हे राजा? सब कांपे, नी जानन, नी जानन। नहीं जानन। जान नहीं राउत ह। हाँ। ये लोहा के कोठी कर एमन काबर ड्यूटी देथे? देवत हे। तब जाही रे समय कर बेरिया रे तोर, मने मन कइसे मोर सोचात तोर। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजइया मन मोहना रे तोर। नौकर चाकर ल खुदे आदेश दे दिस। अच्छा। जाओ, गाड़ा भर छेना ल पहिली लाव। लावा। अउ लोहा कोठी के चार तो पहिली रचा। रच देवा। राजा डर के बबक डर। बबक डर। डर के मारे दौड़त दौड़त जाए, सब, हाँ, छेना ला लाए। लाए। अउ लोहा कोठी चारों तरफ कइसे रचत हे? रचत हे भइया। नहीं समय कर बेरा में। बेरा या तो। ये दे लोरिक राजा जाना। जौने हाथों। अरे बड़ा बुद्धिमान लोरिक गा। हाँ। पूरा छेना ला चारों तरफ से रच दिस लोहा कोठी में। ए मर्दनिया ठाकुर। हाँ। ते जा उहाँ ले एक गेलन ते माटी तेल ला धर के ला। माटी तेल ला लाबे। बिचारा मन दौड़त जाए, दौड़त जाए, एती जाए, ओती जाए, एक दिन आराम नहीं मिले। हाँ। अउ लोहा के कोठी में जो छेना रहे ना, हाँ। वो इन कइसे रुकोथे? रुको दे। काला कहाँ मोर संगी रे? संगी ये तो। मने मने में सोचे। सोचा ये तो। ये जौने समय करी बेरिया में वो मोर कहाँ था बे संगी रे? संगी ये तो। कहाँ था बे संगी रे? संगी ये तो। छेना रच दिस चारों तरफ से। हाँ। मर्दनिया ठाकुर ला माटी तेल मंगा लिस। मंगा लिस हे। अउ कहा जाई घाव माचिस ला अउ लाबे। हाँ। फेर दौड़त दौड़त जात हावे। जावत हे गा। अउ कहा ये माचिस ला तिही मार। ओकरे हाथ में मरवा दिस माचिस ला। हाँ। तोरे मालिक हे, तिही भूंजे ला। तिही भूंजे ला। जब छेना के आगी जले के शुरू होए, हाँ। लोहा के कोठी तिपत हावे। तिप गे भइया। राजा माहुर साय तन बचाओ, बचाओ, बचाओ। हाँ। कइसे निकलन लागे रे? संगवारी मोर। राजा माहुर साय बचाओ, बचाओ किहिस, अउ सही मोल खींच के निकालिस, कांपत रहय गा। हव गा। लोरिक के पैर में गिर जथे। हाँ। ये लोरिक, मैं तोला गलती समझ गे रहेंव। हाँ। यहाँ के राजपाट के मालिक ते बन जा, मैं तोर नौकर बन जाथंव। हाँ गा। मोर से गलती हो गे, हाँ। माफी दे देबे रे। संगवारी मोर। अउ पाँव परत ले लात नहीं मारे के नहीं मारे के थे सियान मन कथे। हाँ। दया करे लगथे। हाँ गा। लोरिक ला बड़ा दया आगे। हाँ। मोर सुन लेबे राजा। राजा तोर। बैरी तोर। इहाँ के राजा। राजा तोर। मोर नौकर ते हरस। हरस तोर। ये दे कामे तियारे। जावय तोर। ये दे हुकुम करथे। जावय तोर। ये जही समय कर बेरिया रे, मोर कहाँ से राऊ। राऊ। मोर कहाँ से राऊ। राऊ। मोर मन मन सोचे। सोचे तो। लोरिक राजा बन गे। अच्छा। अउ राजा बन गे नौकर। ते मोला घोड़ बांगर पकड़े बर कहे रहे ना। कहे रहे। जा ते मोर हुकुम मान, अब वो घोड़ बांगर ल ते कोठा म लेके बांध। बांध दे। अइसे? हाँ। राजा के डर से बबक डर गा। हाँ भइया। बर चलथे राउत। राउत तो। ये दे खबर पावे। पावे तो। घोड़ बांगर कर गिस गा। हाँ। जब कूद के लात में मारिस, अच्छा। राजा माहुर साय ले 5 हाथ फेंका गे पीछू फेंका गे भइया। माड़ी कोनी फूट गे। हाँ। ये ओकर सजा हे। सजा हे गा। काबर चंदा ल चूड़ी पहिनाहूं कहे रिहिसे। कहे रिहिसे। मोर कहाथे बैरी। बैरी तो। जही समय के बेरा। बेरा तो। ये मन मन राउत सोचे रे, मोर राजा बनेगा। बने तो। मोर राजा बनेगा। बने तो। अउ जा दिन बोले मोर चंदैनी मोर बरिगना। लोरिक राजकुमार बन गे, वो हुकुम चलाथे। हव गा। मोला से जतका काम तैयार हे, ओतका काम अब तोला कराथंव। तोला करे लागे। जा ओ घोड़ बांगर ल ते कोठा में लेके जाबे। हव गा। जब गिस ते कूद के लात मारिस, 5 हाथ फेंका गे, माड़ी कोनी फूट गे राजा माहुर साय के। अरे, अरे। सियान मन कथे, राजा का गाड़ी घोड़ा के पछाड़ी कथे। कथे गा। लोरिक वहाँ के राजकुमार बन गे हवे। हाँ। जतका नौकर चाकर रहय, ते लोरिक के बात ला माने। बात ला माने भैया। राजकुमारी चंदा ला जाके कहे, हाँ। ए राजकुमारी चंदा, हाँ। ये हमर बेटा चंद्राखिल ला पकड़ अउ चल राजमहल में चल। जाबो। अइसे का, हाँ। अइसे बात हे? हाँ। यहाँ के राजा हम हन। हम हरन। अपन फूल बाबू ला फूल माला संग में लेगे। अच्छा जी। के हम राजा बन गेन। बन गेन। धीरे धीरे दिन बीतत गिस, तब हाँ। जाही रे समय कर बेरिया रे तो, काय कहूँ बहिनी मोला सोचत हे तो। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तो, बंसी के बजैया मन मोहना रे तो। लोरिक चंदा ला माँ बाप के याद नहीं हे। हव गा। आज 11 साल बीते बर जावत हे। हाँ। घर डाहर का मारत हे, का कर, कहीं सुध नहीं हे। सुध नहीं हे भैया। बने बने खावत हे, बने बने पहिनत हे, हाँ। बने बने ओढ़त हे, का सुध रही गा? हव गा। जाही रे समय कर बेरिया रे तोर, का कहूँ बहिनी रे कहात हे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। ए जब गौरा शहर में माँ खोइलन, हाँ। कुबिया कढ़ात, हाँ। दाना मांजर चिरहा चिरहा चेंदरा चेंदरा में झुलत रहय। हाँ भैया। ओ शहर के बही व्यापार, व्यापारी रहय तो हाँ गा। हर देश, हर दुनिया में व्यापारी करे ला जाय। जाथे भैया। जब भी आतिस, माँ खोइलन पूछे, "मोर बेटा लोरिक ला देखे हवस का?" हाँ। नहीं जानत हँव दाई, नहीं जानत हँव बताय। हाँ। मगर अइसे एक दिन संयोग। अच्छा। कोई कर मोर बेटा मिल जाही, हाँ। बाबा। अच्छा। ये शहर के खबर ला बता दूँ। बता दूँ। माँ बाप के खबर ला बता दूँ। हव गा। बही व्यापार रहय तो। हाँ। चलते चलते कहाँ पहुँच गे गा? कहाँ पहुँचे भैया? वही गंडेवर शहर में। हरे हरे। मोरा चलत हवे संगी। संगिया तोर। काला कहाँ मोरा संगी रे। संगिया तोर। गंडेवर शहर में जब पहुँचे कहा, हाँ। यहाँ के राजा के का नाम हे कहा? अब यहाँ के अब राजा के नाम लोरिक हे। लोरिक हवे। अउ रानी के का नाम हे? रानी के नाम चंदा। हरे हरे। जा लोरिक चंदा कहाथे, उही लोरिक तो नहीं होही। नहीं होही। वो गरवा चरइया। हव गा। मोरा कहात हवे संगी। संगिया तोर। मने मने में सोचे। सोचा ये तो। अरे राजा के रूप में लोरिक बैठे, राजकुमारी चंदा बैठे। बैठे भैया। गांव के करिया कुकुर अमोल होथे कथे। अरे है। जब दरबार में जाके पहुंचे सुंदर। हाँ। लोरिक हे तो चिन्ह डारिस, एक गांव के मोर कका हे बड़ा के। हव गा। राजकुमार हे तब बोलकर पांव ल पकड़ लिस। पकड़ लिस भैया। रोए के शुरू करे भगवान। हव गा। मोरा सुन लेबे राजा। राजा ये तोर। तोरा पैया पड़त हँव। पड़व ये तोर। वाह बेटा लोरिक। हव गा। कतिक बदल गे साहब, राजकुमार में तोला देखत हँव वो। देखत हँव। तें हा खुश हस बेटा। हाँ। अउ बारापाली के शहर में का हाल चाल हे? का हाल हे बता ना तोर माँ बाप हा। हाँ। एक दिन खात हे, एक फरहर, एक लांघन हावे। हावे। चेंदर चेंदरा में तोर बाई हावे। हावे। तोर बहिनी हावे। हव गा। तोर बाबूजी हावे। अरे, तोला अरे। थोड़को सुध नहीं तइसे लागथे रे लोरिक। अच्छा। जाही रे समय कर बेरिया रे तो, का कहँव बहिनी मोरा कहाथे तो। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। मने मने लोरिक ये सोचथे तोर, घरे के चिंता मोला लागथे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। जहाँ घर के खबर बताइस गा। हव गा। लोरिक ला फटाक से माँ बाप के याद आगे। हव भैया, आही कइसे नहीं गा? कब जान भगवान, कब रात पहाय, कब जाबो? अच्छा। मने मन चंदा ल ये दे कहाथे तोर, सुन लेबे रानी ये चंद्राखिल मोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। एक दिन मौका देके राजकुमारी चंदा ल कहे, "ए चंदा, हाँ। तोर पिताजी मोला कहे रिहिसे, जब काली कलोर के बछरू लाबे तभे आबे कहे रिहिसे।" कहे रिहिसे। अब इही काली कलोर के बछरू हे, ठगे बछरू हे। हाँ। तो हमर घर बछरू आगे, हमर बेटा चंद्राखिल आगे। आगे हे। वापिस शहर ये दे चल देबो तो, कइसे गे चंदा कहन लागे तो। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। अब जा दिन मोर